संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। कइसे हो आप मन? सब बने बने। संगवारी हो, छत्तीसगढ़ वायरल जानकारी के तहत म एक वीडियो बहुत ज्यादा अभी सोशल मीडिया म वायरल होवत हे भाई, काबर कि अभी नवरात्रि चलत हे। नवरात्रि के अवसर म पूरी तरह से भजन म, कीर्तन म, यहाँ तक के कि भाई पूजा पचिष्ठा म पूरा मगन हे। उही बीच म संगवारी हो, अभी एक वीडियो ह सामने उठ के आइस हे और लगातार तेजी से वायरल होवत हे। लोगन मन बहुत ज्यादा पसंद भी करत हवय। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, जानकारी के मुताबिक ओकर नाम रवीना टंडन जी हवय और जे नोनी हवय, वो नोनी के अच्छा खासा इंस्टाग्राम म घलो फॉलोअर्स हवय, 1 लाख प्लस हवय। तो वो ह एक गाना हे, जो गाना जस गीत हरे, छुम छुम छना नना बाजे, कुछ गाना हे, जेन गाना म भाई ओहा लिपसिंग के साथ आवाज दे हवय और इतना बेहतरीन दे हवय, जिसे चाही आप मन भी सुने के बाद लगही कि सही म बहुत जबरदस्त ये वीडियो ला बनाए हे। सोशल मीडिया म बहुत ज्यादा वायरल होवत हे। त संगवारी हो, चलो फिर टाइम न करते हुए ओकर कुछ क्लिप वीडियो हवय, जेला दिखाबो और देखे के बाद आप मन कमेंट म बताहू कि कइसे लगिस हवय। और साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहत हूँ भाई, सोशल मीडिया म कतका टाइम काकर वीडियो वायरल हो जाथे, पता नहीं चलय। वइसने हे ये जो रवीना टंडन जी हवय, ओकर वीडियो वायरल होवत हे तेजी से, जो अभी तक म 2 मिलियन चल चुके हवय। तो चलो फिर ओकर कुछ क्लिप वीडियो हे, जेला दिखावत हन, आप मन कमेंट करे ला झन भुलाहू, कइसे लगिस ये वीडियो तेला जरूर बताहू, और नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू।